राम राम मेरे सारे छोटे बड्यां नै, सारी बाहण बेटियां नै, अपणा हरियाणा अपणी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर प्रेरणादायक कहाणी लेके आई हूँ भाई। सुणियो और बताइयो आपनै किसी लागी और के सीखण नै मिल्या। एक बाप कै भाई एक बेटा, एक बहू, एक पोता। तो घर आली उसकी गुजर रही थी, तो ठीक ए ठीक काम था बिचला सा, ना ज्यादा अमीर थे ना ज्यादा गरीब थे। तो वो बेटा बहू उसके भाई इसे थे, वह अपणा भाई उसकी बाबू की इज्जत नहीं करया करदा, वा बहू और बेटा। तो सारा काम वो अपणा भाई सुसरा पै करवाया करदी वा बहू, खुद कुछ करया नहीं करदी, खुद हांडे जांदी अपणी मौज मस्ती में, पड़ोसणां धोरै चली गई और किते चली गई, और सारा काम अपणा सुसरा पै करवांदी। और वो घर आला भी भाई अपणी घर आली की मानै था। न्यूए भाई टेम कट रह्या था बेचारा का, काम करै था तो भाई रोटी मिलै थी दो। तो एक दिन के होया, उस बुजुर्ग कै बुखार चढ़ गया, तो उस पै भाई काम बण्या नहीं। तो फेर भाई ना उन्नै संभाल्या, ना कोए नू भाई दवाई दवा द्यां, पाणी प्या द्यां इसनै, भाई यो बुखार में तपण लाग रह्या है। तो पाणी मांगण लाग गया, भाई पाणी नै भी नाट गए और भाई काम भी नहीं बण्या उस पै उस दिन। तो उन्नै 100 ताने दिए, बुखार उतर गया तो रोटी मांगण लाग गया, तो रोटी भी नहीं दी। अक बाबू, रोटी तो तू बड़ी खा लेगा, ऊँ तो नू कह मेरै बुखार चढ़ रह्या है, ना तन्नै कोई काम करया आज घर का, अर सारा दिन का पड़्या है। अक बेटा, मेरे पै उठ्या कोन जांदा, अर मैं जमा लाचार हो रह्या हूँ, तो पेट तो भाई मांगै है रोटी, इब मेरा बुखार उतरया है तो थोड़ा मेरा जी करया खाण नै, अर कुछ मैं खा लूँ। अक बाबू, तू रहण दे आज खाण नै, ना खावैगा तो तू तोळा ठीक होवैगा। तो भाई नू कह के उन्नै रोटी दी ए नी। तो बहुत दुख होया उसनै भाई, घर आली नै याद करके रोया, देख वा मेरी कितनी संभाल करया करदी, कितनी इज्जत करया करदी, अर दोनों भाई कितनी सुथरी ढाल रहा करदे। अर देख बेटे बहुआं नै भाई मेरी के बिरान माटी कर दी। अक के बेटा इसे दिन खातर जाम राख्या था, अक बेटा मेरा गेल्लै न्यू करैगा। भाई वो हो गया बेचारा कुकरे न कुकरे ठीक। तो एक दिन के बणी भाई, बेटा घरां था नहीं, ठाड़ा राम बरसण लाग गया। अर उनका लाग गया भाई घर टपकण। पहले कच्ची छत होया करदी, इब तो भाई सब की पक्की हैं। तो कहण लागी अक बाबू, जा बोल्या ऊपर छत का बिल मूंद आ बोल्या। तो बोल्या, बेबे, मेरे पै कोनी मूंदै बिल, अर मैं के बेरा भाई ऊपर चढ़ूंगा अर तलस के पड़ जूंगा, इतना ठाड़ा राम बरसै है बेबे, मन्नै तो जाड्डा लाग गई, मैं मुश्किल तै ठीक होया हूँ, अर इब फेर मैं बीमार हो गया तो फेर दिक्कत हो जाएगी बेबे, तू ए मूंद आ। तो या बात सुण के ना बहू का तो भाई पारा सातवां आसमान पै, उसनै तो भाई सौ सुणाई। तो बेचारा भाई चाल पड़्या सुण के ना, अक ना गया तो फेर रोटी भी नहीं देवै के बेरा खाण नै। तो मजबूरी बेचारे की, तो चढ़ गया छत पै। तो उस बहू नै तो भाई प्लान बणा राख्या था, छत पै चढ़ गया, बिल मूंदण लाग गया भाई, जमा भाई मंडेर कै सहारै था बिल। तो जिसा वो बिल मूंदण लाग गया, तो उस बहू नै जाके न पाछै तै अर धक्का दे दिया उसतै तळै, तो छत तै तळै गेर दिया। तो भगवान के भाई राम के इसे करणे होए, अक मारण आळा तै अर बचाण आळा ठाडा होवै है। तो वा नू चाहवै थी, अक धक्का दे दिए अर पड़ोसियां नू कह दिए भाई, अक छत पै तै पड़ गया अर मर गया। चाहवै तो थी उसनै मारणा, लेकिन भगवान की दया तै भाई उसकै थोड़ी बहुत चोट लाग गई, तो बच गया। तो फेर चुगरदे तै भाई लोग जुड़ गए, तो फेर उसनै भाई प्लान बदल दिया बहू नै। कहण लागी, अक यू तो पागल हो लिया, हम नाटां थे, ऊपर ना चढ़ै, अर यू जाण के न ऊपर आया बारिश में, अर इब पड़ गया यू, बोल्या इसनै सुध ए कोनी, यू तो पागल हो लिया। तो गाम आळां आगै भी वो साबित कर दिया कि यू पागल हो लिया, अर हमनै तो यू इब पागल खाना में छोड़ के आणा पड़ेगा। तो उन्नै छोड़ के आणा था ए भाई, फालतू हो रह्या था बेचारा। तो छोड़ आए उसनै पागल खाना में। तो पागल खाना में तो भाई ओड़ै देख्या पागल खाना आळां नै, पागल था ए नहीं। तो उन्नै भाई छोड़ दिया वो, देख दाख के ना, चेक चुक करके ना, अक उल्टा क्यूकर जाऊँ उस नरक में। बेटे बहुआं नै तो दे दिए धक्के भाई, पागल घोषित कर दिया। अर पागल घोषित ना करैं, जब भी के ओड़ै भाई मैं सुखी था, तो सारा काम करवावैं थे मेरे पै। तो उसका भाई ना जी करया जाण नै, अर जावै तो भाई वहाँ राखैं भी कोनी रे। तो उसनै सोच्या, अक ये भिखारी भी जीवैं हैं भाई फुटपाथां पै, तो इतना जीवन है, काट ल्यूँगा नुए। तो आके ना वो भाई स्टेशन पै बैठ गया। तो स्टेशन पै दे जा भाई कोए आंदा जांदा नुए रोटी पाणी। तो एक दिन के बणी, एक भाई मुसाफिर नै, रेल की सवारी नै देख्या वो, तो उसनै कुछ अलग लाग्या उसमें, तो उसनै उसकी छोटी सी वीडियो बणा दी। अर वा वीडियो बणा के ना, अर भाई गेर दी उसनै इंटरनेट पै। तो रातों रात वा वीडियो इतनी वायरल होई, इतनी वायरल होगी, तो भाई मिलियन में चली गई उसकी वीडियो। तो जिसनै वा वीडियो बणाई थी, वो अगले दिन फेर आया भाई, वो रोज की सवारी थी आणिया जाणिया। तो कहण लाग्या, अक बाबा, आपनै बेरा है, काल मैं आपकी वीडियो बणा के ले गया था, तो आप मन्नै भाई दो चार जिसे सवाल पूछे थे, आपने बहुत बढ़िया उनका जवाब दिया था। तो आपकी वीडियो मिलियनां में वायरल होगी भाई, कई मिलियन लोगां ने देख ली आपकी वीडियो। आप तो छा गए बाबा। तो भाई बहुत खुश होया या बात सुन के ना। अक बाबा, मेरी एक बात मानोगे? अक आप नू करो, आप यूट्यूब पे वीडियो गेरया करो बना के ना। तो उस छोरे ने पूरी मदद करी उसकी, और उसने फिर अपने घरां ले गया घर। अक बाबा, मैं तन्नै आच्छी ढाल समझा दूंगा क्यूकर वीडियो बनानी है, क्यूकर अपलोड करनी है। तो देखिए बोल्या, आपका तो चैनल जमा धड़ल्ले तै चालेगा। तो उसने भाई सादा हूँ सिखा दिया सारा काम उसतै, तो उसका भाई चैनल मोनेटाइज हो गया। और गिने चुने दिनां में वो भाई बहुत घणे रुपये कमाण लाग गया। तो फिर वो भाई उसने खुद का अपना घर ले लिया, नौकर चाकर हो गए, सारी चीज़ां के ठाठ हो गए। तो भगवान ने भाई उसकी इसी सुनी, देखो तो बहुत बड़ा यूट्यूबर बन गया वो, मिलियनां में उसके भाई फॉलोअर हो गए, सब्सक्राइब। तो उसने भाई सब जाणन लाग गए, बहुत बड़ा यूट्यूबर हो गया। तो स्कूल कॉलेजां में, होटलां में, किते भी खास प्रोग्रामां में उसने भाई गेस्ट के तौर पर बुलाण लाग गए लोग। तो खूब कमाई होण लाग गई उसके। के होया भाई, वो बुजुर्ग एक दिन एक होटल में गेस्ट के रूप में बुला राख्या था। तो भाई उसका प्रोग्राम टीवी पे भी आ रहा था, अर बेटा बहू के घर में टीवी चालण लाग रहा था, वो पोता देखण लाग रहा था। तो पोते की निगाह पड़ गई, तो उसने भाई मार्या रुक्का, अक मम्मी आइए एक बार। बोल्या, दादा देख्या मन्नै टीवी पे। तो घणे लोग जुड़ रहे थे उसमें, उसने एक झलक सी दिखी अपने दादा की, उसने पिछाण लिया। तो वा भाजी आई, अक दादा, दादा टीवी में क्यूकर आया? तो इतने में भाई वा देखण लाग गई, तो इतने में बिजली बाज गई। तो इतने में उसका घर आला भी आ गया, अक यो अपना बेटा नू कह, अक मन्नै दादा देख्या टीवी में, अक बेरा नी के नया पंगा खड़्या कर दिया, अक पुलिस पालिस ने पकड़ राख्या, क्यूकर के है, कर ली होगी किते चोरी चारी। अर हम तो नू सोचां थे भाई मर मरा गया होगा, अर यो तो बोल्या इब लग जीण लाग रहा है, बेरा नी के के म्हारी बेइज्जती करवावेगा। उनने भाई सौ बात कही, तो इतने में बिजली आगी। तो फिर उसका बेटा ने ला के देख्या, अक यू तो बोल्या होटल बोल्या अपना नजदीक के है, घणी दूर कोनी बोल्या। दिख्या तो हाथ नहीं उसने उसका बाबू, अक मैं जाके देख के आऊँ माजरा के है। तो उसका बेटा चल्या गया होटल में, जाके ना भाई ओड़ै बाहर जो खड़े थे बॉडीगार्ड, तो उन पर पूछण लाग गया कि भाई के हो रहा है इस होटल में? अक इस होटल में बड़ा प्रोग्राम है, अर एक बड़ा यूट्यूबर आ रहा गेस्ट बन के ना, बोल्या फलाना फलाना नाम है। तो या बात सुन के ना भाई वो उल्टा ए घरां आ गया, अक यो तो बाबू ए है, अर वो तो बोल्या इब लाखां में खेलै है, उसने तो बेरा नी क्यूकर के पाया, क्यूकर के होया, वो तो बड़ा यूट्यूबर बन गया, अर वो तो लाखां रुपये कमावै है महीना में। बाबू नू देख के ना जलन भी होई, अक देख, वो तो किसी मौज मारै है, अर हमने तो पागल घोषित करके काढ्या था, अर हम आड़ै बैरान हो रे। तो फिर वो बोल्या, तू चिंता क्यों करे है? ठीक सै बोल्या, साहूकार हो रहा है, पीसे आला हो रहा है, कित लेके जावेगा? अक मैं इकलौता बेटा हूँ उसका। तो चौड़ा हो गया भैया। तो फिर वा उसका घरआली बोली, अक तन्नै लागै है अक तेरा बाबू एक्सेप्ट कर लेगा आपां नै? वो के भूल गया जो हमने उसका गेल्यां कर राखी थी? अक हमने भाई इतने दुख दिए उसतै, इतना प्रताड़ित करया वो, तो मन्नै नहीं लगदा वो हमने भाई लोवै लागण देगा। अक तू इस बात की चिंता ना करे, मैं बेटा हूँ उसका, तो बाबू जरूर समझेगा मेरी बात नै। तो उसने भाई फेर अक मैं जाऊँगा बाबू नै मिलण। तो बेरा पाड़ लिया उसने, अक कित रहवै है भाई, कित उसका घर है। तो चल्या गया वो बेटा भाई उसनै मिलण। तो जाके नै गया, उसकी भाई पूरी बड़ी कोठी बना राखी उसने तो। तो जाके नै बोल्या नौकर तै, अक नौकर बोल्या, अक भाई किस तै मिलणा है तन्नै? उसने भाई नाम ले दिया उसके बाबू का, अक मन्नै उस तै मिलणा है। अर कह दिए उसने, अक तेरा बेटा आ रहा है तन्नै मिलण। तो उसने जाके कह दिया, अक जी आपका बेटा आ रहा है मिलण, अक आप मिलोगे उसने? अक हाँ भाई, भेज दे। तो फिर उसने भेज दिया। उसका बाबू बोल्या, अक बोल भाई, कौन है तू अर के करण आया है? कुछ चैरिटी चुरिटी लेण आया है? अक बाबू नू तो ना बोलै, अक मैं तेरा बेटा हूँ। अक हाँ भाई, मन्नै बेरा है तू मेरा बेटा है। अक बाबू, मैं तो बस नू आया हूँ, अक मेरे बाबू के दर्शन कर आऊँ मैं, अर जो करी हमने बाबू तेरे गेल्यां बहुत गलत करया, अर बाबू हमने माफ़ कर दे, अर मन्नै मिल गई मेरे करे की सजा, अर मैं तो कुछ ए दिन का मेहमान रह रहा हूँ बाबू, अक मेरा कैंसर होगी। तो भाई या बात सुन के ना, अक कुछ नहीं रह रहा मेरे धोरै, इब बीमारी में पीसे लागै हैं अर कमाया भी कोन जांदा। तो फिर वो बोल्या, अक ठीक सै बेटा, अक बीमार है तो भाई नू तो मैं कुकर छोड़ सकूँ हूँ, थामने जिसी मेरे गेल्यां कर दी, तो मैं तो भाई के करूँगा थारे गेल्यां। अक ठीक सै बेटा, तड़कै नै बोल्या बहू नै अर पोते नै भी लेके आ जाइए, अर आड़ै भाई आ जाओ थाम, अर तेरा इलाज करवा दूंगा। अब ठीक सै बाबू, बहुत घणा सारा भाई धन्यवाद करया अपणा बाबू का। वो तो चल्या गया। तो फेर उसका भाई था एक साथी, वो बोल्या, अक जी, आप तो न्यू कहो थे अक मेरे बेटे नै मेरे गेल्यां इतनी बुरी करी थी, बेटे बहुआं नै, अर आप तो फट दे ही मान गए, अर आपने तो बुला भी लिए रहण खातर। वो बोल्या, अक मैं जाणू हूँ भाई, मेरा बेटा जिसा है। अक यू ईब जो बोलै है, ईब कुणसा यू सच बोल रह्या है? मैं इसकी नस नस तै वाकिफ सूं। बोल्या, देखिए तू तमाशा, एक बार आ तो लेण दे, बोल्या, मेरे धोरै, मैं भी दिखाऊंगा इन्हें तमाशा। तो उसनै भाई अपणा बदला लेण खातर बाबू नै हाँ भर ली, बेटे बहू ओड़ै बुला लिए। तो जाके बोल्या अपणा घर आली तै, अक चाल गया मेरा दाव, अर बोल्या बाबू नै बुला लिया आपां ओड़ै, अर इब तो बोल्या जमा पीस्यां में खेल्या करांगे, सब किमे अपणा ए है। तो राजी होगी घर आली भी, अर जाके ना भाई सारे ओड़ै रहण लाग गए। तो एक दो दिन में बोल्या वो अपणा उसका बाबू, अक बेटा इलाज इलूज शुरू नहीं करवाया तन्नै? अक बाबू आज मैं करवाऊंगा इलाज शुरू, टेस्ट टूस्ट करवाणे हैं, बस मैं पीसे लेण खातर आऊँ ए था तेरे धोरै। अक ठीक सै बेटा, पीसे तो तन्नै मिल जाएंगे। फेर बोल्या न्यू करिए, बोल्या आज गाड्डी धोण आला वो नौकर नहीं आ रह्या, पहले तन्नै गाड्डी धोणी पड़ेगी अर फेर तन्नै भाई पीसे मिलेंगे अर फेर जाइए। अक बाबू मैं बीमार हूँ, मैं कुकर धोऊंगा गाड्डी? अक बेटा याद सै तेरै, तेरे तै सीख्या है मन्नै। अक कुछ साल पहले मैं बीमार था, तन्नै रोटी भी कोनी दी मेरे तै। अर काम तो बोल्या करणा ही पड़ेगा, बीमारी तो या लागी होड़ी है, न्यूए चाले जाया करै बीमारी तो। तन्नै कह्या था नी, तेरे तै सीख्या है बेटा, तो काम तो करणा पड़ेगा भाई। पीसे फ्री में न्यू कोनी आवैं बरतण नै, काम कर अर भाई अपणा इलाज शुरू करवा। तो फेर अपणा हो गया उसका तो मड़ा हा मुँह। फेर बहू की बारी आई, अक बेटा बहू नै कह दे, अक आज उसनै खाणा बणाणा पड़ेगा, अर आड़ै तो खाणा 50 आदमियां का बण्या करै। अक भिखारियां नै भी जमाया करूँ मैं, रोज 40-50 भिखारियां नै जमाया करूँ, अर फेर घर के आपां आदमी हाँ। अर वा नौकराणी गई बोल्या छुट्टी पै 4 दिन खातर, तो बहू नै बणाणा पड़ेगा भाई खाणा। अर ईब तो बहू आएगी, ईब के करांगे नौकर का, तो या ही बणावेगी खाणा। अक बाबू इतणे लोगां का या खाणा कुकर बणावेगी? वा भी कहण लाग्गी, अक यो तो सारे दिन मैं तो फेर खाणा ही बणाण पर रह ल्यूंगी। अक देख ले बहू, रहणा है तो बेबे, काम तो करणा पड़ेगा, पीसे न्यू फ्री में बरतण नै नहीं आवेंगे, पीसे बरतोगे मेरे तो बेबे काम करणा पड़ेगा। तू भी करवाया करदी ना मेरे पै काम, अर मन्नै भाई आली सूखी रोटी दिया कर दे, मैं फेर भी भाई थामनै घर सौंपूं हूँ। अर भाई जो काम मैं कहूँगा वो काम करणा पड़ेगा, वो काम करो तो आड़ै रहो। तो सारे नौकर हटा दिए, सारा काम भाई बेटा पै करवावै, बहू पै करवावै। तो कपड़े धोणे भाई, खाणा बणाणा, तो उसनै सारा दिन भाई सांस नहीं आवै। अक ये तो आच्छे फंसे, ओड़ै तो भाई अपणा सखी सहेलियां में बैठ्या करदी, मौज मस्ती में हांड्या करदी, कुहाँ फिल्म देखण चले गए, कुहाँ किम्मे करण चले गए। तो मैं इतने दुखी कर दिए भाई बाबू नै भी, बाबू नै भी भाई अपणे जमा गिण गिण के बदले लिए। साल 6 महीन्यां में इतने तंग कर दिए, इतने तंग कर दिए कि भाई वह हाथ जोड़ गए। अक बाबू, म्हारा तो ना तो यो इतना काम करणा बस का, अर बाबू हम तो अपणे उल्टे अपणे घरां ए चले जावांगे। अक भाई देख लो, आड़ै रहणा पड़ेगा तो काम करणा पड़ेगा भाई, मन्नै कोनी जरूरत है। जाओ तो भाई यो राह पड़्या, रहो तो यो घर पड़्या, मर्जी थारी, ना मैं नाट्या आड़ै रहण तै, लेकिन काम जो मैं कहूँगा वो करणा पड़ेगा। तो सारा नौकर चाकर आला काम बाबू उन पै करवाण लाग गया। अर ना उनका भाई उन पै दया दिखाई बाबू नै। अक जब इननै नहीं मेरे पै दया दिखाई कदे, मैं क्यूँ दया दिखाऊँ इन पै? अक भाई, थाम जाओ बेशक तै, लेकिन मैं मेरे पोते नै नहीं जाण द्यूँगा। मेरा पोता मेरे धोरै रहवैगा, अर मैं करूँगा इसकी जो कुछ करूँगा। थामनै भाई थारे दो पेट सैं, अपणे कुकरे कमा खा लियो मेरी ओड़ तै। मन्नै भाई ना तो थारा वो आंदी, दया आंदी, ना मन्नै थारे में मेर, भाई जिसी थामनै मेरे गेल्यां करी थी, तो भाई इसा ए मन्नै कर लिया भाई। तो पोता भाई जमा ओड़ै इसा रच गया दादा धोरै, तो वो उसनै भी हाँ भर ली, अक दादा मैं आपके पास रहूँगा। तो बढ़िया स्कूल में वो पढ़ण ला दिया। पोते की तो उसनै बणा दी जिंदगी, अर बेटे बहुआं का भाई उसनै फेर कुछ नहीं करया, तो बेटे बहू उल्टे चले गए ओड़ै। तो बताइए आपनै किसी लागी या कहाणी, बाबू नै सही करया अक गलत करया भाई, अपणी राय जरूर दियो। तो के सीखण नै मिल्या भाई? सीखण नै तो यू ए मिल्या कि जिसा उन्नै करया तो बाबू नै भाई कोई गलत नहीं करया। जब माँ बाप नै पढ़ा दिए, लिखा दिए भाई, पाल पोस दे है माँ बाप, कामयाब बणा दे है, अक भाई काम करण जोगे हो गए, ब्याह ठा दिया, अर फेर जब माँ बाप नै भाई अपणा सेवा करवाण का टेम आवै है, तो उस टाइम पै भाई उसनै वह काम करणे पड़े हैं जो कदे जिंदगी में नहीं करे। तो भाई बहुत गलत करया था उन बेटे बहुआं नै उस बुजुर्ग के साथ। तो उसने अपने गिण गिण के बदले लिए। तो उस बुजुर्ग ने भी उनकी बिल्कुल भी दया नहीं करी। और भाई पोते की तो बणा दी जिंदगी उसने। और भाई जितना उसके धोरै पैसा फालतू होया तो गरीबां में दान करदा रह्या भाई, बो दिया उसने अपना सारा, किते गौशाला में दान कर दे, किते भाई किसे की गरीब की बेटी की शादी करवा दे, भाई बो दिया, दान कर दिया, दान करदा रह्या उसने। अक इन तै खुआ के ना के मन्नै खोणा है पैसा मेरा, जब दान करूँगा किसे नै, किसे गरीब का सहारा लागेगा, किसे जरूरतमंद नै देऊँगा, गौशाला में देऊँगा, अनाथ आश्रम में देऊँगा, तो ओ मैं भाई बोऊँ हूँ आगे खातिर, तो इनका दिया तो बोल्या गध्यां का खाया खेत अर पाप नै पुन्न। तो इस बुजुर्ग ने सही अपना बदला लिया भाई बेटे बहुआं पे। किसी लाग्गी या मजेदार सी कहानी? राम राम, जय हरियाणा, जय भारत।